छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। धान के पैदावारी म प्रदेश ही नहीं, बल्कि पूरा देश म छत्तीसगढ़ के धमतरी जिला ह नंबर 1 हे। अउ जम्मो राज्य जे ज्यादा धान के पैदावारी छत्तीसगढ़ म होथे, जेकर सेती छत्तीसगढ़ राज्य ल धान के कटोरा घलो कहिथे। जी हाँ, सबले ज्यादा राइस मिल धमतरी जिला म हे। फेर दीपावली के पहिली लगातार रिमझिम बारिश होए ले किसान मन के फसल ह भारी नुकसान हो गए हे। जी हाँ, किसान मन ह जनदर्शन म पहुंच के जिला प्रशासन अउ छत्तीसगढ़ सरकार ल बीमा राशि के मुआवजा के मांग करत हे। ए मामला म धमतरी कलेक्टर रजत बंसल ह संबंधित अधिकारी मन ल निर्देशित कर किसान मन ल हर संभव सहयोग के आश्वासन दिए हे। का कहना हे किसान मन के अउ धमतरी जिला प्रशासन के, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। पूरा छत्तीसगढ़ ला धान के कटोरा के नाम से जाने जाथे, जहां पूरा छत्तीसगढ़ में धमतरी जिला के धान के पैदावारी में एक विशेष स्थान हे। लेकिन बेमौसम बरसात, अभी बरसात होए ले किसान मन के जो है दीपावली के रंग जो है फीका पड़ चुके हे। जहां अभी हमन आहन जिला मुख्यालय धमतरी से महज 15 किलोमीटर के दूर ग्राम पंचायत अरौद, जहां अभी किसान मन से हमन चर्चा करबो। हमर पास में धमतरी जिला के चारों विकासखंड से किसान मन के लगातार फोन आवत हे कि पहली जो अनुमानित जो नुकसान हो रहिस हे, 20 परसेंट तक के नुकसान के अनुमान लगात रहिस हे जिला प्रशासन ह, लेकिन अभी लगातार अउ 2 दिन ले जो बेमौसम बरसात होए ले ये जो नुकसान जो है 20 परसेंट से बढ़ के जो है, ये तो अब निरीक्षण के बाद में, जो अधिकारी मन के निरीक्षण के बाद में पता चल पाही कि पूरा जिला में के परसेंट जो है फसल नुकसान होए हे। अभी हमन अभी आन ग्राम अरौद के एक किसान से चर्चा करबो, जेकर फसल जो है पूरी तरह से चौपट हो चुके हे। और फसल है, लेकिन एकर जो फसल काफी दयनीय स्थिति में है, पूरा फसल जो है नुकसान हो चुके हे। आओ हमन चर्चा करबो यहाँ के किसान से। का नाम है? मोर चूड़ामणि सिन्हा। के एकड़ में लगा हो धान अभी? धान तो मैं वैसे 3.5 एकड़ में लगा हूँ। मोर खुद के जमीन है 2 एकड़। हाँ। और रेगहा 1.5 एकड़ ले रहे हूँ नगद। तो अभी स्थिति कैसे है? स्थिति का बताऊँ, आप मन देख सकते हो कि का है। ये तो पूरा जरी आ गए है खेत मन में। हाँ, धान के खेत, खेत के धान खेते में रह गए हैं। हाँ, हाँ। तो एकर ले भी कर्जा कहाँ कहाँ से ले हो? कर्जा मैं अपन केसीसी कोऑपरेटिव बैंक से ले हूँ, और दवाई वही तो सब उधारी आ है। हाँ, हाँ। का है, अब किसान हरों, बाहर से कुछ आवा के नहीं है, जो भी है धान भरोसा। धान भरोसा में। बस। तो पिछले बार भी आप मन ह जिला प्रशासन से मांग करे हो सूखा राहत के लिए, वो समय आप ला मुआवजा मिले रहिस नहीं? सन 2017 में भी वैसी वैसे ये मोर जो खेत है, एक तो एकदम धारी पड़थे और एक तो एकदम भाठा पड़थे। सही सही आगे पानी तो सही है, कम आइस तो सूखा मर जाही, ज़्यादा होइस तो फिर पानी से मर जाही। तो अभी एकर लिए अधिकारी मन ला बताओ नहीं, पटवारी अभी है, तो और ग्राम सेवक है? अभी तो खैर चर्चा नहीं करे हो। हाँ, हाँ। करना है करके सब तैयारी में लगे हो। हाँ, हाँ। हाँ, पूरा नुकसान हो गए, कैसे करके कर्जा पटाया जाए, ये सब सोचत हन। जिला प्रशासन से यही चाहत हूँ कि मोर जो कर्जा है, ओला माफ करे जाए, काबर कि मोर आय के कोई स्रोत नहीं है कि सरकारी जो कर्मचारी है, ओला भेज के मोर खेत ला निरीक्षण करवाए और जो भी है, मोला सरकारी मुआवजा दिया जाए। जिले में पिछले 3 दिनों से आकस्मिक वर्षा हुई है, जिससे फसल का क्षति होने का संभावना है। हमारे रेवेन्यू एवं एग्रीकल्चर विभाग ने मिल करके कुछ सर्वे शुरू कर दिया है और लगभग 15 से 20 परसेंट की क्षति हमको दिखाई दे रही है औसत पैमाने पे, और इसके लिए भी हम मुआवजे के नियम अनुसार कार्रवाई प्रारंभ कर चुके हैं और जो भी यथासंभव हमसे हो पाएगा, वो हम सहयोग किसानों को करेंगे। किसान के कहना है कि जिला प्रशासन से मांग करत है कि जो संबंधित जो अधिकारी है, ग्राम सेवक है, तहसीलदार है, पटवारी है, मतलब भेज के निरीक्षण किया जाए और वास्तव में जो फसल नुकसान होए है, ओकर जो है उचित मुआवजा सभी किसान मन ला मिलना चाहिए। हमारे पास लगातार अभी जो है धमतरी के चारों ब्लॉक से किसान मन के लगातार फोन आथे। काफ़ी जो स्थिति दयनीय है धमतरी जिला के चारों ब्लॉक में, काफ़ी किसान मन के फसल नुकसान हावे। हम जिला प्रशासन से अपन चैनल के माध्यम से अपील करथन, निवेदन करथन कि संबंधित अधिकारी मन ला, जो ग्राम सेवक है, पटवारी है, ओला वास्तविक में किसान मन के पास में ओकर जमीन स्तर पे जाके भेजे और देखे कि वास्तव में किसान मन के कतना नुकसान होए है और जो ओकर वाजिब जो नुकसान के हिसाब से मुआवजा अति शीघ्र जो है किसान मन ला मिलना चाहिए। धमतरी ले मोर सहयोगी दुर्गेश कुमार साहू के साथ मैं चंद्र प्रकाश सिन्हा, न्यूज़ 36। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।